मुख्यमंत्री भूपेश बघेल एके दिन म करिस कई जिला के दौरा। गरियाबंद जिला के राजिम म प्रदेश स्तरीय भक्त माता जयंती महोत्सव म होइस शामिल। मुख्यमंत्री भूपेश बघेल लोकवाणी म ए दारी युवा मन ले करही बातचीत। मुख्यमंत्री बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 14वां कड़ी के 10 जनवरी के होही प्रसारण। छत्तीसगढ़ म कोरोना के 1050 अउ बाढ़िस नवा मामला। 24 घंटा म राजधानी म दू समेत 10 के हो चुके हे मौत। ए बीच प्रदेश के 21 जिला मन म कोरोना वैक्सीनेशन बर मॉक ड्रिल के करे जावत हे शुरुआत। बर्ड फ्लू दिहिस दस्तक, बालोद जिला म तीन कौवा मन के होइस मौत, उड़ात हुए जमीन म गिरिस। सात जिला ले लेहे गइस सैंपल, जिला प्रशासन जारी करिस अलर्ट। छत्तीसगढ़ म बदलिस मौसम के मिजाज, आसमान म छाए हे बादल, कहूं होइस बूंदाबांदी, आजकल ले हो सकत हे हल्का बरसात। छत्तीसगढ़ के 10 जिला मन म वैक्सीनेशन के मॉक ड्रिल, मंत्री टीएस वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए केंद्रीय स्वास्थ्य मंत्री ले करही बात। पेंड्रा जिला के कोटमी बनही तहसील, 1 करोड़ के लागत से बैगा कुटीर निर्माण के संग नवा जिला म ब्लड बैंक के सीएम भूपेश बघेल सौगात देहे के करिस ऐलान। भाजपा प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी अउ सह प्रभारी फेर करही छत्तीसगढ़ के दौरा, रायपुर सहित बस्तर जिला म करही बैठक। बालोद जिला म यूरिया सप्लाई के नांव म व्यापारी मन ले ठगी करइया गिरोह के होइस भंडाफोड़, दू आरोपी मन ल मीरा रोड मुंबई ले पुलिस करिस गिरफ्तार। बिलासपुर जिला म शराब के नशा म धुत अधेड़ ह अपन भतीजा ल मारिस चाकू, घायल ल अस्पताल म कराए गइस भर्ती। दुनों के बीच खाना बनाए ल लेके होए रहिस विवाद। युवक के पिता अपन भाई के खिलाफ तखतपुर थाना म कराइस एफआईआर। माध्यमिक शिक्षा मंडल के परीक्षा अप्रैल के अंतिम माह म हो सकत हे शुरू, जल्द जारी होही समय सारिणी। दुर्ग जिला के पुलगांव थाना क्षेत्र म स्थित नगपुरा गांव म किराना के दुकान म लगिस आगी। आगी लगे ले एक युवक के होइस मौत। पुलगांव थाना के पुलिस मामला के जांच म जुटिस। भारी मशक्कत के बाद दमकल ह आगी म पाइस काबू। अंबिकापुर जिला म चोरी के सामान के संग पुलिस ह तीन आरोपी मन ल करिस गिरफ्तार। मिले जानकारी के अनुसार अज्ञात चोर मन घर म रखे सोन चांदी के गहना अउ 50,000 रुपया नगद चोरी करे रहिस। पुलिस रहिस अज्ञात आरोपी मन के तलाश म। रायपुर संभाग के नवा कमिश्नर ए कुलभूषण टोप्पो ह संभागीय कमिश्नर कार्यालय रायपुर पहुंच के अपन कार्यभार करिस ग्रहण। संभाग के पूर्व कमिश्नर जीआर चुरेंद्र ह सौंपिस पदभार अउ नवा दायित्व बर दिहिस बधाई अउ शुभकामना। कांग्रेस नेता विद्याचरण शुक्ल के पत्नी के होइस निधन, पाछू कई दिन ले रहिस बीमार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह निधन म जताइस शोक। छत्तीसगढ़ म हाथी मन के बाढ़िस आतंक, मैनपाट म कई घर मन ल तोड़िस। धमतरी, महासमुंद म मचावत हे उत्पात, जेकर ले ग्रामीण मन म हे दहशत। परोसी राज्य के जबलपुर म क्राइम ब्रांच करिस सेक्स रैकेट के भंडाफोड़, मकान म दबिश देके दू युवती अउ सात युवक मन ल करिस गिरफ्तार। बिलासपुर के रहइया महिला के घर चलत रहिस देह व्यापार। भानुप्रतापपुर नगर पंचायत अध्यक्ष सुनील बबला पाढ़ी ह प्रेस कॉन्फ्रेंस म भाजपा ऊपर निशाना साधत हुए कहिस, किसान मन के शुभचिंतक होए के ढोंग करत हे भाजपा। कांग्रेस नेता मन गिनाइन अपन सरकार के उपलब्धि। बीजापुर म बिजली तार के चपेट म आए ले महिला के सीआरपीएफ के जवान मन बचाइन जान। ग्रामीण अउ परिजन मन जवान मन ल दिहिन धन्यवाद। मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन कोरबा प्रवास के दौरान जिला के सब्बो विधायक अउ जनप्रतिनिधि मन के मांग ल करिस पूरा। नवा कॉलेज भवन अउ प्राथमिक स्वास्थ्य केंद्र खोले के दिहिस मंजूरी। प्रदेश म लगातार जारी हे मानव तस्करी के कारोबार। मध्य प्रदेश ले दू नोनी मन ल छोड़ा के लाए गइस वापिस। आरोपी मन ल 2-2 लाख म करे रहिन सौदा। आरोपी महिला मन समेत वाहन चालक होइस गिरफ्तार। बीजापुर के जयवारम मिंगांचल नदी म पिकनिक मनाए गए दू युवती मन के होइस पानी म बुड़े ले मौत। डोंगा म सवारी करत बेरा होइस हादसा। विधायक विक्रम सिंह मंडावी लिहिस घटना के जानकारी। बलौदाबाजार जिला के बिलाईगढ़ म ट्रक अउ मोटरसाइकिल म होइस भिड़ंत। बाइक सवार युवक होइस गंभीर रूप ले घायल। मौका म पहुंचे भटगांव पुलिस ट्रक चालक ल करिस गिरफ्तार। मांग पूरा नइ होए ले सचिव संघ हवन करके करत हे सरकार ल जगाए के प्रयास। पाछू दिन ले लगातार सचिव संघ ह करत हे हड़ताल। हवन करके सचिव संघ ह सोए सरकार ल जगाए के करिस कोशिश। बेमेतरा जिला के अंतर्गत नवागढ़ ब्लॉक के अंधियारखोर स्कूल म सूखा राशन वितरण के करे गइस निरीक्षण। बेमेतरा जिला के पहुंचे टास्क फोर्स के निरीक्षण म सूखा राशन ल पाए गइस सही। शासन द्वारा जो टास्क फोर्स समिति का गठन किया गया है, जिसपे शासन जो है कोविड-19 के तहत सूखा राशन वितरण छात्र छात्राओं को किया जाना है और उसी सूखा राशन वितरण गुणवत्तायुक्त है कि नहीं है करके टास्क फोर्स समिति का गठन किया गया है। गुरूर ब्लॉक के सचिव अउ रोजगार सहायक मन मिल के हड़ताल के जगह म करिन अलग प्रकार के प्रदर्शन। अपन मांग ल लेके प्रदेश सरकार ल जगाए बर करिस सद्बुद्धि महायज्ञ। बेमेतरा जिला म बड़का मात्रा म चलत हे मवेशी तस्करी के कारोबार। मवेशी मन ल कत्लखाना ले जावत ट्रक पलटिस, ट्रक म रहिस 35 से 40 मवेशी, 13 मवेशी के मौका म ही हो गइस मौत। बेमेतरा के चंदनू पुलिस जांच म जुटिस। जिला म अइसन कई मामला आए हे आघू, आखिर कब रुकही ये तस्कर मन के काम? मुखबिर के सूचना ले पिथौरा क्षेत्र के ग्राम टेका म एक आदमी बहुमूल्य खनिज रत्न हीरा ल रखे रहिस अउ बेचे बर ग्राहक खोजत रहिस। सूचना के गंभीरता ल लेके पुलिस अधीक्षक साइबर सेल महासमुंद अउ थाना पिथौरा पुलिस के टीम कार्रवाई करे के निर्देशित करिन। साइबर सेल अउ पुलिस टीम संदिग्ध व्यक्ति ल कड़ाई ले पूछताछ करे म पता चलिस अउ तलाशी करे ले पैंट के जेब म एक सफेद रंग के पॉलीथीन म गुलाबी रंग के कागज म लपेट के रखे बहुमूल्य खनिज रत्न हीरा मिलिस, जेकर संबंध म कोई कागज नइ रहिस। आरोपी भारत भोई, पिता पतिराम भोई, उम्र 40 वर्ष, निवासी टेका, थाना पिथौरा, महासमुंद के खिलाफ थाना महासमुंद के ऊपर कार्रवाई करे गइस। टीम द्वारा एक महत्वपूर्ण कार्रवाई की गई, जिसमें 400 नग बेशकीमती हीरा बरामद किया गया है। इसमें जो आरोपी है भरत भोई, ग्राम टेका के रहने वाले, जो कि पिथौरा थाना क्षेत्र के अंतर्गत आता है। इसके बारे में पता चला था कि ये हीरा लेके ग्राहक के तलाश में घूम रहा है। इसके वो के तलाश किया गया। तलाश करने पे इसके पैकेट में एक गुलाबी पन्नी में कुछ रत्न मिला। उसकी जब हम लोगों ने परीक्षण कराया स्थानीय ज्वेलरी शॉप से, तो उनके द्वारा इसका हीरा का होना उनके द्वारा पुष्टि किया है। का हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के? हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला ला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हे छोटकन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक आप मन बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के।